وہ جس کا انتظار تھا الحمدللہ وہ آگے. وہ کہتے ہیں نا بعض انسان کی خواہشیں ایسی ہوتی ہیں, اینڈ دس از جسٹ فار دی کمیونٹی امپاورمنٹ کے لحاظ سے یہ میرا پروگرام ہے. میں ہمیشہ سیلیبریٹ کرتی ہوں ان لوگوں کو جنہوں نے میرے وطن کے لیے, چاہے وہ پاکستان ہے چاہے وہ کینیڈا ہے. آپ کو یاد ہی ہے کہ ہمارے ایک بہت اچھے بھائی جنہوں نے کینیڈا میں $1 ملین ولیم اوسٹر کو ڈونیٹ کیا تھا, ان کی بیگم صاحبہ عذرا صاحبہ, ہم نے اس کو بھی سیلیبریٹ کیا تھا. مگر آئی وش کہ ہم پاکستان کی ان چیزوں کو سیلیبریٹ کر سکیں کہ پاکستان میں بے شمار عبدالستار ایدھی نے اتنا کام کیا پاکستان کے مخیر لوگوں کے سر پہ کیا. ظاہر انہوں نے اپنی زندگی کو وقف کیا ہوا تھا, مگر پاکستان میں بہت سے لوگ ہیں. آئی پرسنلی وینٹ ٹو جو لاہور یونیورسٹی, اس کو جب مجھے کہہ رہے ہیں پوری کی پوری ایک ڈپارٹمنٹ نیا بنا ہے جو داؤد صاحب نے بنایا ہے, اس کالج کو لاہور جو فار دا مین ہے اس کے لیے, یعنی انہوں نے اسٹوڈنٹس کی کنوینئنس کے لیے بنایا. جب میں نے ابھی نیشنل یونیورسٹی آف کمپیوٹر اینڈ انجینئرنگ کی جب میں بات کرتی ہوں, جو فاسٹ کے نام سے جو ادارہ تھا, یہ ان کا ویژن تھا جناب, ان کا حسن عابدی صاحب کا ویژن تھا, اور انہوں نے ٹھیک ٹھاک پیسہ اس میں انویسٹ کیا تھا. یہ 1980 کی بات ہے, 1980 کی بات ہے. میں پچھلے ایک ہفتے سے اپنے اس آج کے پروگرام کا ذکر کر رہی ہوں, اور جیسے میں نے کل آپ کے ساتھ شیئر کیا تھا کہ کیرولین پیرش ہیونگ گڈ لیڈرز ان دا ایریا, دیٹ مینس اے لاٹ. تو مجھے آج کا جب دن دیا گیا تھا تو نارملی میں کم ہی پروگرامز میں اس طرح کیا کرتی ہوں. میں نے کہا نو, آئی ایم فوکسڈ فار ون شو آن فرائیڈے اینڈ آئی ڈونٹ وانٹ ٹو ڈائیورٹ مائی اٹینشن ایٹ آل. تو ان کا بہت شکریہ, وہ کل تشریف لے آئی تھیں. مگر آج میں فاسٹ کی بات کرتے ہوئے ہمارے ملک کی ان شخصیات کی طرف لے کر کے چلوں گی جو یہاں پہ رہتے ہوئے آرٹیفیشیل, اینڈ دس نیکسٹ ایج اینڈ نیکسٹ لائف از آرٹیفیشیل انٹیلیجنس. زیادہ نہ ہوگا تو ظاہر ہے اٹس اے فاؤنڈنگ ایریا, ہو سکتا ہے 30 سال کے بعد ٹیکنالوجی ایک اور کروٹ لے گی, تو پھر دیکھتے ہیں پھر تب کیا ہوگا. میں تو خیر تب شاید انشاءاللہ زندہ بھی نہیں ہوں گی. آئی ہیو اے ونڈرفل پرسن, رافیل میرے ساتھ ہے. رافیل, آئی ویلکم یو ٹو دا شو. السلام علیکم. وعلیکم السلام. تھینک یو ویری مچ فار بینگ ود اس. سب سے پہلے تو میں آپ کے فاسٹ کے بارے میں ذکر کرتی ہوں, اینڈ آئی اپریشیٹ آل دا ایلیمنائز جو فاسٹ کے اس مقصد کو زندہ رکھے ہوئے ہیں جو بیج بویا تھا جناب حسن عابدی صاحب نے. وڈ یو مائنڈ ٹو ٹیل اس سم تھنگ اباؤٹ فاسٹ, اور جو فاسٹ کے ایلیمنائی ہیں وہ جنہوں نے وہاں سے تعلیم حاصل کی. اور آئی واز سرپرائز ٹو نو کہ فاسٹ کے جو انتہائی برائٹ لوگ ہیں, بعض دے آر پکڈ اپ بائی دا لمز, اور اس میں پھر لمز کا نام سامنے آ جاتا ہے, مگر فاسٹ کا نام کئی جگہوں نہیں بھی آیا, بیکاز آئی ڈیڈ مائی ہوم ورک آن دیٹ. رافیل, آپ اور دیر آر سم ادرس جو کہ ایلیمنائز ہیں, فاسٹ کے ساتھ تعلق رہا جن کا, تو تھوڑا سا بتائیے ہمیں اس ادارے کے بارے میں. اور آئی بلیو دیر آر اراؤنڈ 11,000 اسٹوڈنٹس آل ٹوگیدر. جی, سو فاسٹ بیسیکلی ایک ریٹائرڈ جج تھے جسٹس اخلاق حسین, انہوں نے اسٹارٹ کیا تھا 1980 میں, اور اس کا مقصد یہی تھا ٹو ایڈوانس سائنس اینڈ ٹیکنالوجی. فاسٹ اسٹینڈس فار فاؤنڈیشن فار ایڈوانسمنٹ آف سائنس اینڈ ٹیکنالوجی. تو اس پہ ان کے ڈفرینٹ پروجیکٹس تھے. پاس کی صرف یونیورسٹی یا ان کا ایجوکیشن کا پروگرام نہیں تھا. دے وانٹیڈ ٹو ڈو کپل آف پروجیکٹس. اس میں پہلے دے اسٹارٹیڈ انسٹیٹیوٹ آف الیکٹرانکس, بٹ ایٹ دیٹ ٹائم manufacturing was not possible for them, so they pivoted early on to computer science education. So at that time 1983 میں آغا صاحب نے کچھ انڈاؤمنٹ دی فار انیشلی, اور کہا کہ آپ اس سے اسٹارٹ کریں. آغا صاحب کا جب آئی ایم سو سوری ٹو انٹرپٹ, جب آغا صاحب تو آپ کا مقصد جناب حسن عابدی صاحب. جی, آغا حسن عابدی صاحب. سو آغا حسن عابدی صاحب کا جن کو نہیں پتا, ہی واز دا ون آف دا فاؤنڈ جنہوں نے HBL بھی کھڑا کیا, UBL بھی پاکستان میں کھڑا کیا. پھر جب UBL نیشنلائز ہو گیا, دین ہی اسٹارٹیڈ دس اندر بینک BCCI. تو پھر آغا صاحب کا جو تھا مشن تھا کہ انہوں نے ہی وانٹڈ فار دا ایڈوانسمنٹ آف سائنس اینڈ ٹیکنالوجی. تو انہوں نے اس کے لیے 3 یونیورسٹیوں کو فنڈ کیا اپارٹ فرام ہز ادر فلانتھروپی پروجیکٹس, جس میں ایک GIK آئی تھی, غلام اسحاق خان انسٹیٹیوٹ آف ٹیکنالوجی, جس کو انہوں نے 100 کروڑ دیا.
فاس کو انہوں نے ٹوٹل انڈاؤمنٹ جو ڈفرینٹ ایئرز میں اوور آل دی وہ 10 کروڑ تھی, اور اسی طرح ایس ایس یو ٹی کو بھی سپورٹ کیا. انیشلی ہمارا جو پہلا کیمپس کمپیوٹر سائنس کا جو پہلا کیمپس ہے وہ 1985 میں کراچی میں اسٹارٹ ہوا, اور پھر 1989 میں لاہور میں اسٹارٹ ہوا, پھر 1996 میں اسلام آباد میں اسٹارٹ ہوا, اور 2001 میں پشاور میں اسٹارٹ ہوا, 2011 میں چنیوٹ فیصل آباد میں اسٹارٹ ہوا, اور اگلے سال ہمارا کیمپس اسٹارٹ ہو رہا ہے 7واں کیمپس ان ملتان. تو بٹ پہلے یہ ہوتا تھا بیفور 2000 ہمارے پاس یونیورسٹی اسٹیٹس نہیں تھا, کیونکہ بہت لمیٹڈ یونیورسٹیز کے پاس یونیورسٹی اسٹیٹس تھا. تو جو کراچی کیمپس کے لوگ تھے ان کو کراچی یونیورسٹی سے ڈگری ملتی تھی, اسلام آباد اور لاہور کیمپس کے لوگ تھے ان کو پنجاب یونیورسٹی سے ڈگری ملتی تھی. سو دیٹ واز اے چیلنج فار دا فاسٹ فاؤنڈیشن کہ جو ہے کہ ہم کیسے اپنے گریجویٹس کو کنسالیڈیٹڈ رکھیں. سو دین دے ایونچولی گاٹ دے ور دا فرسٹ پرائیویٹ سیکٹر یونیورسٹی دیٹ گاٹ دا یونیورسٹی چارٹر ان ایئر 2000, اور اب جتنے بھی کیمپس ہیں ان کو وہ فیڈرلی چارٹرڈ جو ہماری نیوسس اینٹی ہے یا نیشنل یونیورسٹی آف کمپیوٹر اینڈ ایمرجنگ سائنسز وہ ڈگری دیتی ہے. تو یہ نیوسس جو ہے لوگ اس کو کنفیوز کر جاتے ہیں, نیوسس ایکچولی از ون آف دا پروجیکٹس آف فاسٹ, تو اس لیے اس کو فاسٹ این یو یا فاسٹ نیوسس کے نام سے جانا جاتا ہے. بہت شکریہ. اور آپ تو میرے ساتھ ہیں, اور میں آپ کے ساتھ ساتھ پاکستان میں ہر اچھا کام کرنے والے ادارے کو ہائی لائٹ ضرور کرتی ہوں. الخدمت از ڈوئنگ اے گریٹ جاب جسٹ لائک فاسٹ, اینڈ آف کورس آغا حسن عابدی صاحب کو بڑا کریڈٹ جاتا ہے کہ انہوں نے اگر 90 کروڑ خرچ کیا تھا اس یونیورسٹی کے لیے, انہوں نے 10 کروڑ جو تھا, اف ایم رانگ ڈو کریکٹ می, جی 100 کروڑ جے اے کے لیے اور 10 کروڑ فاسٹ کے لیے. 10 کروڑ انہوں نے 10 کروڑ. میں غریب آدمی ہوں اس لیے میں کروڑ اور لاکھ مجھے صفر بھول ہی جاتے ہیں. آئی ایم سو سوری, غریب آدمی کا المیہ ہی یہ ہے. obviously انجینئرنگ یونیورسٹی فنڈ کرنے کے لیے آپ کو مشینری اور باقی ساری چیزیں چاہیے ہوتی ہیں, تو obviously that's why I agree. And یہ ہے قوم کو دینا. آپ قوم کو آٹے اور بوری کا تھیلا لے دیں گے نا, تو آپ یقین کیجیے تو حدیث بھی ہے کہ ڈونٹ فیڈ دا فش, ٹیچ دیم ہاؤ ٹو کیچ دا فش. اینڈ دس از واٹ آغا حسن عابدی صاحب نے کیا کہ انہوں نے غلام اسحاق خان یونیورسٹی کے لیے اگر 100 کروڑ مختص کیا تو 10 کروڑ انہوں نے فاسٹ کے لیے مختص کیا, اور آج فاسٹ کے لوگ انٹرنیشنلی دے آر ویری ویل پلیسڈ اینڈ دے آر ڈوئنگ گریٹ. اینڈ اٹ واز ہز ویژن, اینڈ آئی اونلی تھنک کہ جو ویژن ہے دیٹ مینس اے لاٹ فار. اگر قوم کے بیچ میں ایسے لوگ ہو جائیں گے جن کی ویژن ہوگی اور جو وقت کی تعلیم کی طرف بچوں کو اور ینگ جنریشن کو لے کے جائیں گے, نتھنگ از بیٹر دین دیم. اچھا جی, آپ سے تو یہ بات ہو گئی, اور میں آپ کی بہت رافیل تھینک فل ہوں. دیکھو بیٹا, کنویں کے بیچ میں رہ کے آپ لوگ سارے کے سارے سیٹلڈ ہو, ویل پلیسڈ ہو, مگر bringing ordinary people on board, that is the main thing, that is something main thing. And you have different programs in North America. You have one program going on fast se mutalik that is happening in America, اور ایک 24 تاریخ کو انشاءاللہ کینیڈا میں ہے. اینڈ your list of guests جو ہے phenomenal people. مگر میں نے 2 خواتین کے لیے آپ سے ریکویسٹ کی تھی. ایوریبڈیز علی نواب صاحب جو ہیں سی او آف ایجنٹ نون کے ساتھ ہیں, RBC ایویون کے ساتھ انوار الحق صاحب ہیں. میں اپنے I'll keep the best for the last. نورین صاحب, محمد عمر صاحب ہیں اور پرنسپل سائنٹسٹ کوگنیٹو سسٹم کے ساتھ. اینڈ دین وی ہیو نورین سید صاحب. فیصل احمد ہیں, یہ بھی پینلسٹ ہے, کو فاؤنڈر آف CTO ان کے ہیں. مگر میں نے آج ریکویسٹ کی تھی نورین سید صاحبہ کے لیے. آپ کا بہت شکریہ کہ آپ نے ایکسیپٹ کیا اینڈ میرا میسیج پہنچایا. نورین, آئی ویلکم you to the show. Thank you very much for being with us. Assalamu alaikum. Thank you for having me so much. Very sweet and a wonderful person. مجھے پتہ ہے کہ آپ IBM کے ساتھ ہیں. You are consulting firm with IBM. اور مطلب میں تو ٹوٹل دیسی ہوں. I'm total دیسی. اینڈ آج آپ کا رابطہ ہے پاکستان کی عام عوام کے ساتھ.
मैं भी देसी हूँ और उर्दू भी अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक बोल लेती हूँ, तो आपने जो पूछना है आप पूछें. Thank you very kindly. Now I will bring in my other guest and of course मैं सामीन आपने मेरा कल का प्रोग्राम देखा था, सुना था, मुझे आज भी उसके लिए आप लोगों ने अप्रिशिएट किया, बहुत शुक्रिया आप लोगों का. एंड दिस इज़ नथिंग, हमारा एक प्लेटफॉर्म है जिस पे मेरी कोशिश है कि मैं पाकिस्तान के एक एक बंदे को आई कैन हेल्प, I can provide you the resources to empower the community. और इसमें कोई दूरी नहीं, आप पाकिस्तानी भी, इंडियन भी, जितने लोग मेरी ज़ुबान मेरा प्रोग्राम सुन रहे हैं, मैं आपको गारंटी देती हूँ वी आर ऑल कनेडियंस एंड वी आर हियर टू होल्ड ईच अदर्स हैंड. माई अदर गेस्ट इज़ डॉक्टर फ़ायज़ा ख़ान खटक साहिबा हैं और ये नेचुरल लैंग्वेज प्रोसेसिंग में आर्टिफिशियल इंटेलिजेंस में काम कर रही हैं और आप ये वेक्टर इंस्टीट्यूट ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजेंस के साथ हैं. आपने PhD की थी कोलंबिया यूनिवर्सिटी से और ऑफ कोर्स जो ज़िंदगी में तजुर्बा लेके आई हैं और जिस तरह से वो मिशल राह हैं, दैट मीन्स अ लॉट एंड दैट मेक्स अ ह्यूज डिफरेंस. इन दो ख़वातीन को बुलाने की एक मेरी तीसरी वजह भी है और तीसरी वजह ये है कि बहुत से लोगों की रिजर्वेशन है कि शायद पाकिस्तान की ख़वातीन बस पता नहीं क्या करती हैं, मगर हमारी ख़वातीन आर वेरी वेल प्लेस्ड. ज़रा नम हो तो ये मट्टी बड़ी ज़रख़ेज़ है साकी. डॉक्टर फ़ायज़ा ख़ान खटक, अस्सलाम वालेकुम एंड हाउ आर यू? वालेकुम अस्सलाम, बहुत शुक्रिया, आपने कुछ ज़्यादा ही तारीफ़ कर दी मेरी, बहुत आपका ज़रा नवाजी है आपकी. एंड आई एम हैप्पी टू बी हियर एंड शेयर माय एक्सपीरियंसेस एंड थैंक यू. मुझे एक बात बताइए कि मुझे पता है जिस पोजीशन के ऊपर आप हैं, आई डोंट थिंक सो यू कम्युनिकेट विद मेरे जैसे आम लोगों से रोज़मर्रा ज़िंदगी में, तो आपका वास्ता ही नहीं पड़ता होगा. नहीं ऐसी कोई मैं खुद भी हम आम से लोग हैं, आर्टिफिशियल इंटेलिजेंस में काम करते हैं, अपनी अपनी एक्सपर्टीज है. माशाल्लाह आप इतना अच्छा चैनल चला रहे हैं, इतना सारे काम कर रहे हैं, सारी दुनिया आपको जानती है, तो आपकी अपनी एक्सपर्टीज है, हर किसी की अपनी एक्सपर्टीज होती है. 1980 में विजन थी जनाब आगा हसन आबदी साहब की, एंड देन उनकी तालीम थी, उनकी विजन थी और वो पाकिस्तानी यूथ को, पाकिस्तान इज़ अ वेरी ब्लेस्ड कंट्री कि यहाँ पर नौजवानों की तादाद बहुत ज़्यादा है. पाकिस्तान भी, हिंदुस्तान भी, यहाँ पे कनाडा, अमेरिका, ये तो रोते हैं कि नौजवान नस्ल उतनी है ही नहीं, पता नहीं हमारे जैसों को और अगली जनरेशन को पेंशन भी मिलनी है कि नहीं मिलना, CPP भी मिलना है कि नहीं मिलना, बट वी आर वेरी ब्लेस्ड नेशंस. अच्छा, आर्टिफिशियल इंटेलिजेंस, मेरे जैसे नौरीन, सबसे पहले तो मैं आपकी तरफ आती हूँ. व्हाट वुड यू रिकमेंड, माँ बाप को आप क्या रिकमेंड करेंगी? बिकॉज़ हम समझते हैं बस जी डॉक्टर बन जाओ, इंजीनियर बन जाओ. मेरा अपना बेटा, उसने जनाब माजिद जमाल साहब को आप देख लीजिएगा, इनको मेरी शिकायत लगाई, आई डोंट नो व्हाई देसी मॉम्स ओनली सी डॉक्टर्स एंड इंजीनियर्स. शी डजंट नो दैट आर्टिफिशियल इंटेलिजेंस topped exam of medicine, topped law exam, topped CPP exams, topped everything. So the next generation is only artificial intelligence. So what would you recommend to parents like myself? जी, I would say first of all आपका एक्सपीरियंस कुछ डिफरेंट नहीं है जो मेरे अबू अम्मी ने किया था शुरू में. उन्होंने कहा कि तुम्हें टीचर बनना है, मैंने कहा नहीं, इंजीनियरिंग की तरफ मेरा मूड है. So I went to University of Waterloo for computer engineering, so I checked one of the boxes. लेकिन one of the things that's true, जब आप टेक्नोलॉजी की करियर में होते हैं तो आपको बहुत फास्ट इवॉल्व करना होता है और डायरेक्शन एंड टाइड कीप्स चेंजिंग. तो पेरेंट्स को सबसे पहला मेरा एडवाइस ये होगा कि फाइंड आउट व्हाट योर चाइल्ड इज मोस्ट पैशनेट अबाउट. मेरा इंटरेस्ट ये था कि थोड़ा सा कोडिंग में था, थोड़ा सा क्रिएटिविटी में था. दिस इज स्पेसिफिकली फॉर द लेडीज आउट देयर बिकॉज हमें लगता है कि कोडिंग और कंप्यूटर स्क्रीन के पीछे छुपना ये मेरे बस की बात नहीं है. बट यू हैव अ वेरी क्रिएटिव साइड टू यू दैट अल्लाह की तरफ से आपके लिए है. एंड बिलीव इट और नॉट, वो टेक्नोलॉजी में और प्रॉब्लम सॉल्विंग में काफ़ी काम आता है. So embrace technology. There's a saying that's going around in the technical world right now कि AI जो है वो humans को replace नहीं करेगा, लेकिन जो human उसको learn नहीं करेगा, figure out नहीं करेगा कि अपनी daily life में चाहे काम पे चाहे घर पर कैसे AI को use करे, वो human replaced हो जाएगा. सही.
नौरीन साहिबा से बात हुई. नौरीन साहिबा IBM में एज ए कंसल्टेंट काम कर रही हैं, आर्टिफिशियल इंटेलिजेंस में ही काम कर रही हैं. बिल्कुल साहब मेरे जैसी माएँ जो अपने बेटे को कहती हैं आई जस्ट वांट टू सी यू कार्डियोलॉजिस्ट. ने कहा माँ मैं पागल हूँ, मैं 10-12 साल में स्पेशलिस्ट, तब तक मेरी जवानी का आई वांट टू एंजॉय माय लाइफ. अच्छा भाई ठीक है. बहरहाल बहुत शुक्रिया. मैं सॉरी टू इंटरप्ट यू. सबसे पहले तो अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू टू ऑल थ्री ऑफ यू और 3 stars ऑल 3 stars. एंड इससे पहले कि हम आगे बढ़े इन डिटेल, a person like me, a layman, how would you describe AI? Who would want to answer? Noreen ji, you live in ancient period. How come you don't know what is AI? I'm just asking you, and not hundreds of thousands and thousands, लाखों की तादाद में लोग ऐसे हैं. आपका जो मैं आपको AI की तारीफ बताती हूँ. अभी आपके बेटे ने तो शादी की है ना लड़की से, जो आपका ग्रैंड सन है ना, वो जैसे इस वक्त रोबोट्स आ गए हैं, न्यूज़ कास्टर्स AI के थ्रू हो गए, आपकी होस्ट AI के थ्रू हो गए, तो उसने शादी भी AI वाली लड़की से करनी है, उसी से करनी है. थैंक यू सो मच. जी नौरीन आप बताइए सबसे पहले. G, for sure. I would say first of all ताकि the scare around AI disappears is AI आप बहुत अरसे से यूज कर रहे हैं. जब आपने पहली दफा एक कैलकुलेटर उठा के यूज करना शुरू किया था वो एक AI था. Because at the core artificial intelligence is simply making you more efficient as a human. It's augmenting the human productivity. तो जब आप अगर अपना सेल फोन पे कोई मैसेज लिख रहे होते हैं और वो ऑटो कंप्लीट रिकमेंडेशन शुरू कर देता है, इवन अगर आप रोमन उर्दू में लिख रहे हैं वो सीख लेता है ये बात कि अच्छा आपने ये इंग्लिश में उर्दू का वर्ड लिखना है और वो भी आपको रेकमेंड कर देता है. दैट इज ऑल आर्टिफिशियल इंटेलिजेंस, बिकॉज उसमें एबिलिटी है कि वो इंसान की तरह कोई चीज सुने, सीखे और उसको फिर दोबारा सही वक्त पे वापस प्रेजेंट करे. जैसे विच इज in the very simplest term, अपने अबू अम्मी को मैं जिस तरह समझाती हूँ is what I would say. But Dr. Faiza, I don't know if you have a better technical definition. जी डॉक्टर. Yes, Dr. Faiza. थैंक यू. जी बिल्कुल, आपने काफ़ी अच्छे तरीके से बता दिया कि AI तो हम काफ़ी अरसे से यूज़ कर रहे हैं, लेकिन AI बेसिकली ये है कि आर्टिफिशियली यू मेक थिंग्स लाइक आप किसी मशीन को सिखाते हैं टू थिंक लाइक अ ह्यूमन. सो इनिशियली इट वाज मोर लाइक रूल बेस्ड. फॉर एग्जाम्पल आपने बता दिया कि टेबल जो होती है उसकी 4 टांगे होती है और ये सारा कुछ, बट नाउ थिंग्स आर गोइंग टुवर्ड्स मशीन लर्निंग व्हिच इज प्रीटी मच एडवांस्ड. सो रूल बेस्ड की बजाय वो दे आर लर्निंग फ्रॉम एग्जाम्पल्स. सो इन अ लेमैन टर्म्स आई वुड से, अगर मैंने किसी आम इंसान, मतलब जो आम इंसान, सारी आम इंसान है, अगर मैंने किसी को बताना है कि जैसे कि what is an artificial intelligence, so it's like trying to mimic the behavior of the human beings through learning through the different ways, और सारा back end पे mathematics and statistics and coding apply होती है. So that's a very high level. So it's all algebra, logarithm, math based technology. बड़ी मैं आपको आरफा जी अभी जो 0.4 जो आया है ना इनका वर्जन, वो कहते हैं कि दैट इज इतना एडवांस है कि वो लोगों को, जैसे आपने नौरीन जी आपने कहा कि लोगों को रिप्लेस नहीं करेगा, मगर इट इज़ वेरी स्केरी. इट इज़ नॉट स्केरी एट ऑल. डॉक्टर फाइजा आप क्या कहेंगी? ये क्वेश्चन बहुत ज्यादा पूछा जाता है कि इज AI गोइंग टू टेक ओवर. दैट इज अ वेरी इंपॉर्टेंट क्वेश्चन. ठीक है कि अभी इतने हालात नहीं है फॉर कि इतनी इंटेलिजेंट हो जाए AI के ह्यूमन लाइक बिहेव करे, बट ऑफ कोर्स अगर इसको अनचेक्ड छोड़ दिया जाए तो बहुत सारे डिजास्टर्स हो सकते हैं. फॉर एग्जांपल अगर वेपन्स के अब AI के हाथ में आ जाते हैं, इट वांट्स टू यूज इट ऑन इट्स ओन, तो बहुत सारी खराबियां पैदा हो सकती हैं. इसके अलावा डेटा वगैरह में, जैसे कि अब मैं काम करती हूँ रिस्पॉन्सिबल AI का कुछ एस्पेक्ट्स पे काम करती हूँ, बायस एंड फेयरनेस इन डेटा. सो डेटा सेट्स जो हम उठाते हैं टू ट्रेन द AI, दे कुड बी बायस्ड एंड दे कुड, मतलब उसमें ये होता है कि किस जॉब एप्लीकेशंस के लिए फॉर एग्जांपल रिकमेंडर सिस्टम्स चाहिए, तो बहुत दफा ऐसा होता है कि वो AI जो डेटा हम यूज करते हैं दैट इज बायस्ड, एंड एज अ रिजल्ट जो AI प्रोड्यूस्ड होती है वो भी उस पर ट्रेन होती है, दैट बिकम्स बायस्ड. सो देयर आर डेंजर्स. इसके अलावा बहुत सारी चीजें हैं कि फॉर एग्जांपल आपको हेल्थ केयर डोमेन में कोई रेकमेंड की जा रही है मेडिसिन या कोई क्योर, या बताया जा रहा है कि यू आर हैविंग दिस डिजीज, सो विदाउट हैविंग एन इंटरप्रेटेबल वर्जन, सो इफ इट्स अ ब्लैक बॉक्स मॉडल जो कोई किसी को पता नहीं कि AI अंदर क्या कर रही है,
तो इस तरह के जब तक हमें इसको ज़्यादा डिटेल से समझ सकें और ये चीज़ें मौजूद रहेंगी, दैट्स वाई देयर इज़ अ होल न्यू फील्ड ऑफ रिस्पॉन्सिबल एआई और ट्रस्टवर्दी एआई, जिसमें अब बहुत ज़्यादा काम हो रहा है. तो डेंजर्स कुड बी देयर, बट अभी इतना आउट ऑफ कंट्रोल नहीं हुआ प्रॉबली, आई वुड से. दैट्स माय ओपिनियन दो. बहुत शुक्रिया. मैं आपने जब ये बायस की बात की है ना, तो अभी रिसेंटली एक मेंबर पार्लियामेंट फ्रॉम सस्कैचुअन से हमारे साथ थे कंजर्वेटिव के, और मैं उनसे सवाल किया था यूनिवर्सिटीज़ को, क्योंकि हम डॉक्टर मुर्जा मेरे साथ होते हैं, तो वी आर अप्रोचिंग यूनिवर्सिटीज़ की क्या वजह है कि पाकिस्तान से स्टूडेंट्स नहीं आ रहे. देन वी वर टोल्ड बाय द यूनिवर्सिटीज़ बट दे आर नॉट इंटरेस्टेड, रीज़न बीइंग वन ऑफ दोज 6 कंट्रीज़, पाकिस्तान इज़ वन ऑफ दोज 6 कंट्रीज़ जहाँ पर एप्लीकेशन पे जो सिलेक्शन होती है दैट इज़ एआई बेस्ड है. और एआई बेस्ड, और दिस इज़ आमिर, मेरा ख्याल है अगर हम उस क्लिप को भी निकाल लें, एंड आई नो इट विल बी डिफ़िकल्ट फॉर यू, जिसमें कोट एंड कोट्स में उन्होंने एक्सेप्ट किया कि यस व्हेन वी फील इट इज़ बायस, कि वो जो उसको फीड किया जाता है उस हवाले से, एंड यूनिवर्सिटीज़ आर नॉट इंटरेस्टेड, रीज़न बीइंग दे थिंक कि एक स्टूडेंट जो एक बार अप्लाई करता है और जब उसकी एप्लीकेशन रिजेक्ट हो जाती है तो कैन नेवर अप्लाई अगेन. तो ये बायस होना आपने जो ज़िक्र किया इसके बारे में बिल्कुल सही बात है कि पाकिस्तान से जो स्टूडेंट्स की इमिग्रेशन नहीं हो पड़ती क्योंकि वहाँ पे इन पर्सन प्रोसेसिंग नहीं है, वहाँ पे आर्टिफिशियल इंटेलिजेंस बेस सिस्टम को इस्तेमाल करने के बाद एप्लीकेशंस पे सिलेक्शन होती है. एक बच्चा जो है, ऑफ कोर्स पहली बात तो नौरीन साहिबा ने फरमाया कि राफेल आई एम सॉरी, डोंट थिंक कि हम आपको भूल गए हैं, आपके एहसान के साथ ही ये दोनों ख़वातीन मेरे साथ मौजूद हैं, मगर क्योंकि हम आर्टिफिशियल इंटेलिजेंस की बात कर रहे हैं, अगर आप चाहें तो यू कैन कम इन, बट आई वुड, अगर कहीं आप चाहें तो प्लीज़ डू. नहीं, आप बिल्कुल इंटरप्ट नहीं करिए ना. एक्चुअली आई एम लविंग द कन्वर्सेशन एज वेल. और बेसिकली जो ये सारा बायस और रिस्पॉन्सिबल एआई का जो है, हमारा जो कॉन्फ्रेंस जो पे समिट हम पैनल डिस्कशन फायरसाइड चैट कर रहे हैं, उसका कॉन्सेप्ट ही सारा रिस्पॉन्सिबल एआई है. तो वो जो माजिद साहब ने बात की स्केरी की, तो हम उसी के ऊपर अगले जो में जो है फायरसाइड चैट बात करेंगे. और मेरी आपसे रिक्वेस्ट है कि आप अपने पैनल के ऊपर भी इस बारे में ज़रूर बात कीजिएगा. आप यूनिवर्सिटीज़ के साथ वाबस्ता भी हैं डॉक्टर खटक साहिबा, कि पाकिस्तान से जो इमिग्रेशन का रिजेक्शन है, वन ऑफ द रीज़न इज़ नॉट ओनली एडमिशन के लिहाज से तो डेफिनेटली एआई के थ्रू, तो वो ये जो प्रोसेसिंग है इज़ बाय एआई, आर्टिफिशियल इंटेलिजेंस, और ये बहुत बायस है. मेरा आप लोगों से क्वेश्चन है, नौरीन साहिबा आपसे क्वेश्चन है, अभी आपने बात कही बच्चे के लिए इसका मकसद ये है, इट इज़ लॉगरिथम, इट इज़ अलजेब्रा एंड मैथमेटिक्स बेस्ड. दिस मीन कि अगर किसी बच्चे के मैथमेटिक्स के स्किल्स बेहतर हैं, उनके लिए इसमें ऑप्शन एंड अपॉर्चुनिटीज़ आर बेटर एंड मोर. इज़ दैट राइट? There's a couple of different ways log is field mein aa rahe hain. I'm trying to change that on the industry side, or I see कि corporate में भी लोग काफ़ी try करते हैं. और उसका पहला ये है कि we say don't go to the traditional path. ज़रूरी नहीं है कि जिसने STEM किया है, so science, technology, engineering, mathematics, सिर्फ वहीं से technology में talent आए. And the reason is we actually want to bring in someone who's got creativity, arts, music, because of AI. ये सब चीज़ें भी create कर सकता है, or even psychology. एक और critical चीज़ जो involve हो रही है AI के साथ is infusing human empathy. How would you train AI to empathize with humans or think of situations? हम बात कर रहे थे कि अगर सिर्फ algorithmic base पे कोई चीज़, कोई surgery की decision है, it might say कि the probability or the chances of this are small. लेकिन किसी इंसान से पूछो जिसकी माँ है, बाप है, या किसी की surgery हो रही है, तो वो कहेगा I don't care कि कितनी small chance है, मुझे ये surgery है, ये trial करना है, if there's a chance कि I can turn my loved one's health around. So I would say कि yes, absolutely. I think बेसिक ये है कि जो आपका इंटरेस्ट है उसमें मेक श्योर यू स्टडी टेक्नोलॉजी, टेक कोर्सेज. ये ना करो कि मैं तो ये फील्ड में जा रही हूँ या मैंने ये करना है, इसमें टेक्नोलॉजी का क्या फ़ायदा. लर्न इट, लर्न द बेसिक्स, लर्न सम कोडिंग. देयर इज़ प्लेंटी ऑफ फ्री कोर्सेज अवेलेबल अगर आपके डिग्री प्रोग्राम में इन्फ्यूज़ नहीं है. और मोस्ट आई थिंक कॉलेज और यूनिवर्सिटी में अगर डिग्री प्रोग्राम के साथ ऑप्शनल कुछ स्पेसेस होती हैं, तो उस ऑप्शनल कोर्सेज में टेक सम टेक्नोलॉजी कोर्सेज. टेक अ डेटा साइंस कोर्स, माइट बी टू एडवांस. स्टार्ट विद द बेसिक्स, लाइक लर्न
what are the basics of AI, what is AI, you could learn and take on Python language. मेरे लिए भी on a day to day hands on नहीं होता है, customers के साथ काफ़ी बातचीत होती है, then I bring a lot of other intelligent team members, तो आप अकेले नहीं होते हैं जब when you're in a job, you're working in a team, लेकिन find your little corner कि क्या चीज़ इसमें आपको एक्साइट कर रही है. और स्टूडेंट्स के पास ये बेनिफिट होता है क्योंकि जब वो सीख रहे होते हैं 4-5 साल में, तो वो इतनी सारी डिफरेंट चीज़ों को एक्सपोजर होता है कि वो देख सकते हैं कि क्या चीज़ से उनको एनर्जी मिलती है, जज्बा उनका बढ़ता है, और क्या चीज़ उनको बहुत बोर लगती है और उसमें आगे नहीं बढ़ सकते, और इस तरह करके वो अपने स्किल्स को थोड़ा सा आगे बढ़ा सकते हैं. बहुत शुक्रिया. आपने इस बारे में बात की. डॉक्टर साहब, मेरा आपसे सवाल आता है कि बाज़ औक़ात अगर आप इंजीनियर हैं या डॉक्टर्स हैं, डॉक्टर्स में हाउस जॉब्स बड़ा अकाउंट प्ले करती हैं. आपकी यूनिवर्सिटी कहाँ से आपने डिग्री ली है वो बड़ा अकाउंट करती है. अगर आप इंजीनियर हैं तो आपका कोऑप बड़ा रोल प्ले करता है. अच्छा, अब आर्टिफिशियल इंजीनियरिंग में अगर आप डाउनटाउन में आ जाते हैं, रॉयसन में आ जाते हैं, या अगर आप किचनर में जो यूनिवर्सिटी है वाटरलू यूनिवर्सिटी में जाते हैं, तो देयर आर अदर यूनिवर्सिटीज़ जहाँ पे बाज़ औक़ात कोऑप प्रोग्राम, जैसे हम कल के प्रोग्राम में डिस्कस कर रहे थे कि देयर आर बेशुमार प्रोग्राम्स हैं जिसमें ग्रांट्स अवेलेबल हैं. नॉर्मली बेशुमार पेरेंट्स को पता भी नहीं, नॉट स्कॉलरशिप, अदर ग्रांट्स आर अवेलेबल. ओसैप आप कर्ज़ा भी ले सकते हैं, ओसैप की आप 5,000 तक ग्रांट भी ले सकते हैं. देयर आर अदर एक वक्त में आप 3 ग्रांट्स भी ले सकते हैं. अब आपसे मेरा सवाल ये है कि आप जैसे लोग जो इन इदारों में हैं कोऑप्स के लिए या वॉलंटियर वर्क्स के लिए, एंड आई ऑलवेज प्रमोट पीपल एंड आई ऑलवेज आस्क पीपल participate in volunteering because that pays in the long run, it works in the long run. So what are the options you think in outside for the artificial intelligence students जो universities में हैं उनके लिए? Thank you. So definitely options बहुत सारी हैं, लेकिन मैं पहले नौरीन ने जो बात की उसको नोट करूंगी कि ज़रूरी नहीं है कि आप CS स्टूडेंट ही हो तो फिर ही आप AI करें. आजकल तो AI हर चीज़ में शामिल हो चुकी है, तो ये जहन में रखना चाहिए कि यू हैव टू टेक एक्स्ट्रा AI कोर्सेज. और जो आपकी फील्ड है, फॉर एग्जांपल आप कहीं बायोलॉजी में है या फाइनेंस में है या कोई भी और फील्ड, इवन मेंटल हेल्थ में आजकल इतना इन्वॉल्वमेंट है AI की, तो उसके हिसाब से अपॉर्चुनिटीज़ बहुत ज़्यादा हैं. बहुत सारे इंस्टीट्यूट्स हैं जो बेशक को AI बेस्ड ना भी हो, तो वो ऐसी इंटर्नशिप्स की अपॉर्चुनिटीज़ आपको देते हैं कि जहाँ पे आपने कि फॉर एग्जांपल एक प्रेडिक्शन एल्गोरिथम, फॉर एग्जांपल एक आपने प्रेडिक्ट करना है कि ये बंदा बाइपोलर है या स्किज़ोफ्रेनिक है, तो उस तरह की ऑप्शंस आपके पास अवेलेबल होती हैं. जैसे वेक्टर इंस्टीट्यूट में हम जो काम हम कर रहे हैं वो ये है, मेनली वी आर प्रमोटिंग AI अडॉप्शन. सो वी वर्क विद द फैकल्टी एज वेल एज द इंडस्ट्री. तो उनका जो ब्रिज है, क्योंकि पहले ये था कि जो फैकल्टी के लोग होते थे वो सिर्फ रिसर्च करते थे और पब्लिश करते थे, एंड देयर एल्गोरिथम्स यूजुअली वो बहुत बाद में जाके इंडस्ट्री में अडॉप्ट होते थे. तो इंडस्ट्री के साथ अब कोलैबोरेशन, AI का टोटल फील्ड चेंज हो गया है. तो यू हैव टू बी मल्टी डिसिप्लिनरी टू बी able to get into these top places. तो different routes हैं, I would say कि बहुत सारे. पहले तो ये एक और चीज़ मैं जो देखती हूँ, जो कि मैं खास तौर पे हाईलाइट करना चाहती हूँ, कि टैलेंट की तो हमारे यहाँ कमी नहीं है. लोग पढ़ते भी हैं, यूनिवर्सिटीज़ में भी जाते हैं, बट दे आर लिटिल बिट शाय, और या कई दफ़ा लो सेल्फ एस्टीम भी हो जाती है. दे डोंट कॉन्टैक्ट पीपल. अब मुझे लिंक्डइन पे कितने लोग दूसरी कंट्रीज के कॉन्टैक्ट करते हैं कि आई वांट टू टॉक टू यू लाइक फॉर लाइक हाफ एन आवर जूम कॉल पे, मुझे बता दें या वैसे मेंटरशिप कर दें. तो मैं ये इनकरेज करूंगी कि वॉलंटियर वर्क के लिए जितने भी पाकिस्तानी बच्चे हैं और भी कि इस तरह से लोगों को पाकिस्तानी मेरी कम्युनिटी के तमाम लोग, और आप जो भी आपसे लिंक्डइन पे लिंक कर सकते हैं, दे कैन रिक्वेस्ट. Of course. So बहुत सारी opportunities initially हो सकता है कि आपको बहुत टॉप जगह पे internship ना मिले, लेकिन internships are very important part of that. But you can start with a volunteer work. बहुत सारे researchers, बहुत सारे professors. And that's what I recommend. That's what I recommend. Yeah. Yes. So they have to be bold enough to talk to someone. Go and talk to someone. अगर आप reject हो जाते हैं, and don't take it personally. That's fine. It's not no to you. Exactly. आप LinkedIn पे डॉक्टर फायजा नौरीन साहिबा. नौरीन, would you mind अगर हम आपका पूरा नाम ले लें? नौरीन सैयद.
जी जी बिल्कुल, no problem. नौरीन सैयद से आप लोग लिंक्डइन पे कांटेक्ट कर सकते हैं और इनको तंग ना कीजिएगा. मैं खुद बड़ी तंग हूँ. मेरी गाड़ी, ये जो आपका आर्टिफिशियल इंटेलिजेंस है ना, माजिद जमाल टेक्स इट वेरी सिंपल एंड लीनियंट, बट आई डोंट, क्योंकि मेरी गाड़ी, उसको पता है कि मैं गाड़ी कैसे चलाती हूँ. तो जब मैंने अपना डेस्टिनेशन देती हूँ तो वो मुझे वही टाइम बताती है जितने में मैंने पहुँचना होता है. मुझे बड़ा गुस्सा चढ़ता है. तो मुझे एक्चुअल टाइम बताओ कि मैं एक्चुअल टाइम मैंने कितने में पहुँचना है और मैं पहुँची कितनी देर में हूँ. मगर आपको एक दफ़ा आपका बिहेवियर नोट करने के बाद ये तमाम का तमाम सिस्टम आपकी शख्सियत का अंदाज़ा लगाते हुए आइंदा प्रेडिक्ट करते हैं अकॉर्डिंग टू योर पर्सनैलिटी. So my one question has been resolved. So this means they can contact over and LinkedIn पे contact कर सकते हैं and get help and talk to the people, get their mentorship. You will be lucky enough. And these are the two iconic figures. There are others as well. And एक होता है कि सिर्फ सवाल जवाब करते रहना. आप प्रोवोकिंग थॉट्स उनसे लें, उसके बाद उसके ऊपर ख़ुद काम करें. आप में डेडिकेशन होनी चाहिए, परसिस्टेंस होनी चाहिए. एंड लेट किड्स गो इनटू द फील्ड. मोस्ट ऑफ द फील्ड्स 30 years 40 years तक काम करती हैं. व्हाट डू यू थिंक कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस की अगला फेज़ क्या होगा? जी नौरीन. I was going to say that's a difficult one. Dr. Khatak शुरू पहले आप करें. चलिए डॉक्टर खटक आ जाओ. ये सवाल आपसे, what is the next phase of AI? That is बहुत tricky question and we cannot even predict what is going to happen in the next 5 years. Things are evolving. इतनी तेजी से चीजें change हो रही हैं, हफ्तों में, महीनों में change हो रहा है, खासतौर पे पिछले 2-3 सालों में, कि it's really unpredictable कि क्या होगा. Definitely इससे ज़्यादा इतनी strong pace पे, fast pace पे improvement आ रही है, तो इससे ज़्यादा advanced systems होंगे. लेकिन हो सकता है कि different directions में चली जाएं. हो सकता है कि quantum computing की तरफ पे वो अगर successful हो जाता है तो quantum machine learning and quantum natural language processing या quantum AI in general अगर आप उसको कहना चाहें, quantum ऐसे machine learning कहलाएगा, that is a field of AI. तो वो उस तरफ अगर चला गया तो that would be huge. That's one of the things that could happen, but it's totally unpredictable right now कि क्या होगा next 3 years. Yes, Noreen. जी, I would add, I think मैं इस तरह सबको describe करती हूँ कि just take something like driving. अब मेरा बेटा अभी 8 साल का है and I always kind of kid around कि जब तक वो 16 का होगा, I don't know कि उसके अंदर वो care या need होगी कि मामा मैं driver license लूँ कि नहीं. Maybe there's going to be an autonomous vehicle driving around और वो कहेगा कि मैं क्यों अपना टाइम ज़ाया करूँ और मैन्युअली गाड़ी चलाऊँ जब वो मुझे कहीं इधर से उधर के लेके चली जाएगी. And the same is true human history में जब गाड़ी इंट्रोड्यूस हुई थी तो किसी ने नहीं कहा कि अब हम घोड़े नहीं यूज़ करेंगे या पैदल नहीं चलेंगे. Humans keep adapting. या मैं आपसे पूछूं अभी कि आप टाइम कैसे गुजारती हैं अगर डिशेस हम मैन्युअली नहीं धोते हैं और डिश वॉशर में डालते हैं. We find a way to adapt, move on and make ourselves more productive, whether we enjoy more time with family. So I think the big skill is going to be adaptability and actually retaining a human connection. देखिए आज भी हम अभी virtually बात कर रहे हैं, a lot more is possible, लेकिन जिस दिन मैं ऑफिस जाती हूँ या ये जो May 24th का in person event आ रहा है, वो एनर्जी बिल्कुल अलग होगी. लोगों से हाथ मिलाना, मिलना, बॉडी लैंग्वेज देखना, the connections will form there and continue out of there professionally and personally will be phenomenal. So continue that human side along with your work, I think, and have a mindset कि change बुरा नहीं है and mistakes aren't bad. I think देसी household में काफ़ी ये होता है कि ये गलती नहीं करना, ये marks नहीं कम होना. But I say, and मैं अपने बेटे के साथ ये करती हूँ कि embrace mistakes, learn from them, and no mistake is a mistake if you've learned from it. बहुत जबरदस्त. निमाज भाई एक माइक अपना ओपन कर लेते हैं. डोंट बी सो. ये तो आपने बात कर ली ना यंग लोगों के लिए. अभी तक जितनी भी बातें की है ना आपने सारी यंग लोगों के लिए की. पहले हेल्प कर लेंगे. मगर मैं हमारे उम्र के लोगों के लिए आप क्या कहेंगे कि हम अगर बाय द टाइम आई स्टार्ट लर्निंग AI वो तो कहाँ से कहाँ पहुँच जाएगा. व्हाट डू यू सजेस्ट फॉर मी? मैं आपके लिए यही कहूंगी जो मैं अपने अब्बू अम्मी को भी कहती हूँ कि AI आप डेली यूज कर रहे हैं और करते रहें. नया फोन का फीचर आए, कोई नई अपडेट आए, ये नहीं कि मैंने नहीं सीखना. अम्मी अगर ये कहती, मैंने कहा नहीं अब तो आप ही को सीखना है. बताओ बेटा, मैंने कहा नहीं आप करके बताएं और जहां फंसेंगी फिर मैं आपकी हेल्प करूंगी. सो एक्सपीरियंस इट, गेट योर हैंड्स ऑन इट. और आपका जो AI से जो ताल्लुक होगा उसमें you'll be surprised.
میرے نانا حیات نہیں ہے لیکن ان کو بھی ہم نے ٹیچ کر دیا تھا اسکائپ کالز کرنا, اور وہ ہمارے لیے ایک بہت بڑی اکامپلشمنٹ ہو گئی تھی. وہ بیٹھے بیٹھے کسی وقت بھی ہمیں اٹھا کے کال کرتے رہتے تھے. صحیح So anyone can figure it out is what I will say. میرا آپ سے ایک کویشچن ہے ویری امپورٹنٹ کہ مجھے یاد ہے کہ میں نے فلم دیکھی, وہ کیا تھی, اسپائڈر مین, ٹھیک ہے, اسپائڈر مین 1, اسپائڈر مین 2, الٹیمیٹلی مشین ہاتھ سے نکل گئی, ٹھیک ہے. جب مشین ہاتھ میں نکلی تو ڈسٹرکٹیو یوز ہو گیا اس کا. ڈو یو ریمبر, ڈیڈ یو ہیو اے چانس ٹو واچ اٹ؟ تو اگر آرٹیفیشیل انٹیلیجنس آپ کے ہاتھ سے نکلی تو پھر کیا ہوگا؟ جی, you're really raising a good point, and میں پھر وہ analogy یوز کروں گی کہ جب گاڑیاں نکلی تھی تو I guess policies and you know this watch of transparency, explainability, all of these things are needed. کوئی چیز اگر کوئی decision ہو رہی ہے تو کیا وہ ڈیسیجن ٹری تھا کہ اس نے یو نو یہ آنسر دیا ورسز یہ آنسر دیا. اینڈ جسٹ فار اگین دا لیمن ٹرم ورژن اگر لوگوں کو سمجھنے کے لیے, جب گاڑیاں نکلی تو ہم نے رولس فارم کیا کہ کس کنٹری میں کس سائڈ پہ گاڑی چلے گی, یو نو کس کا رائٹ آف وے ہوگا, ٹریفک لائٹس انسٹال کی, دیر از اے ہول ڈرائیور لائسنس سسٹم. دا ریزن آئی برنگ دیٹ اپ از دس از اے نیو ٹیکنالوجی جسٹ لائک اینی ادر ٹیکنالوجی اف اٹ واز کارز, you know, تو ہمیں وہ رولس چاہیے to ensure there's no biases, and also again the acceptance of learning. So جب first time AI will make a mistake, whether آپ اپنی personal life میں کر رہے ہیں یا کام پہ کر رہے ہیں, this is not going to be the reason کہ اچھا ہم یہ بند کر رہے ہیں اور AI نہیں یوز کریں گے. You will learn from it, you will bring that learning, reteach the model, retrain it, try to eliminate that bias. And you will put guardrails کہ you know AI cannot be used for any harmful decision. لیکن اگر humans we learn how to break things, پھر اس کو کوئی الٹا سیدھا سوال پوچھ کے اس کو کہے گا کہ okay I get a harmful answer out of it, and then you'll have to continue to train it. Dr. Khatak, what would you add? ڈیفینیٹلی کافی کام اس وقت ہو رہا ہے کہ جو آپ نے بولا کہ there is a lot going on around like bias and fairness and explainability, interpretability. تو پالیسیز بنائی جا رہی ہیں گورنمنٹ لیول پہ اور انسٹیٹیوشنل لیول پہ, کافی زیادہ اویئرنیس ہو چکی ہے کہ کس طرح سے اس کو ہینڈل کیا جائے گا. بٹ آف کورس اے آئی ایک ایسی چیز ہے جس نے ہر صورت ہمارے زندگی کے ہر پہلو پہ آلریڈی ہمیں پتہ بھی نہیں ہے, جیسے مینشن کر چکے ہیں نورین آلریڈی, کہ ہمیں تو پتہ بھی نہیں ہے کہ ہم کب سے اور کہاں اے آئی یوز کر رہے ہیں, ہماری آواز کہاں کہاں جاتی ہے جب ہم بات کرتے ہیں کسی کوئی بھی ڈیوائس پہ یا کچھ بھی, تو ڈیٹا کدھر سے کیسے سوشل میڈیا سے جا رہا ہے, تو وی گیٹ ریکمنڈیشنز اکارڈنگ ٹو دیٹ. تو ڈیفینیٹلی ڈینجرس تو ہمیشہ رہیں گے, بٹ ایٹ دا سیم ٹائم کام اتنا ہو رہا ہے کہ وی آر ٹرائنگ آور بیسٹ ٹو اوائڈ دیٹ ڈیزاسٹرس سچویشن. آئی ہوپ سو اٹ نیور ہیپنس. ابھی ریسنٹلی آپ نے بھی پڑھا ہوگا ایلان مسک کا کہ یہ بات کچھ نکلی بھی, کچھ دب بھی گئی کہ ان کے جو روبوٹس تھے, بوٹس جو تھے, انہوں نے چپیٹ بھی مار دی انہوں نے, بلکہ 2-4 لوگوں کی تو ڈیتھس بھی ہوئی ہیں اس میں جہاں پہ میل فنکشننگ ہوئی ہے. ڈو یو نو دیٹ؟ I think so. I have been reading about this stuff, and recently جیسے وہ ایک اور بھی ایشو ہوا تھا جو کہ ایئر کینیڈا کے چیٹ باٹ نے غلط انفارمیشن دے دی تھی. That was one of the causes. So again اس پہ کافی زیادہ ڈبیٹ ہو رہی ہے کہ اگر کوئی روبوٹ یا کوئی بھی ایسا سسٹم چیٹ باٹ کوئی بھی غلطی کرتا, who is going to be responsible for that? Like for in the case of Air Canada, they said that that's the responsibility of that chatbot, whatever that it said. But you can't punish it. You can't do nothing. Sorry? You can't do nothing. It's a machine. Yes, it's a machine, but the people who designed this machine and who are responsible for like deploying it, unki responsibility hai, and eventually they had to like hold accountable for. آپ نے یونیورسٹی آف ٹورنٹو سے بھی آپ کا تعلق رہا ہے. اگر آپ نے اسٹیٹسٹکس دیکھی ہوں, آپ ٹورنٹو اسٹار میں, مائی سن واز دیئر ان, اب ہوتا ہے کہ وہاں ایک کیمپس ہے جس میں انہوں نے اب لگا دی ہیں, وہ اس کو کور کر دیا ہے. سب سے زیادہ سوسائڈ ریٹ, میں اس بات سے کرنے سے پہلے, فلپائن میں سوسائڈ ریٹ بہت ہے کیونکہ ہیومن انٹریکشن نہیں ہے, مشین بیس لیونگ بہت زیادہ ہے. پیپل کاؤنٹ آن فونز اینڈ مشینز کے ساتھ زندگی گزارتے ہیں, تو وہ ہیومن کانٹیکٹ یا لنک نہ ہونے کی وجہ سے سوسائڈ ریٹ زیادہ ہے. آپ یونیورسٹی آف ٹورنٹو میں آ جائیں, ٹورنٹو اسٹار نے کور کیا, یہاں کے بے شمار پیپرز نے کور کیا. بچے اچھے بھلے چلتے چلتے اوپر سے چھلانگ لگاتے ہیں تو سوسائڈ, آپ گوگل کر کے دیکھ لیجئے گا. تو یہ کیا بات ہے, مشین لرننگ وچ ڈائریکشن کے پیپل آر ریڈی ٹو ٹیک دیئر اون لائفس.
سو مشینس تو یہ تو ایک ٹول ہے نا آپ کے یوٹیلائز کرنے کے لیے. آپ کوئی بھی چیز بناتے ہیں اس کے فائدے بھی ہوتے ہیں نقصانات بھی ہوتے ہیں. وہ تو ڈپینڈ کرتا ہے کہ آپ لرن کس طرح سے کریں اس کو یوز کرنا. وہ یہ کیا کہ ہمارے معاشرے میں ویسے یا جنرلی ہیومن بینگز اتنے لونلی ہو گئے اینڈ دے تھنک دیٹ دیز ڈیوائسز آر گوئنگ ٹو ریپلیس اینی ادر ایسپیکٹ. سو ایونچولی کوشش تو یہ بھی ہو رہی ہے کہ ایسی مشینز بنائی جائیں جن میں ایمپتھی ہو بٹ دے کین ناٹ ریپلیس اینی ہیومنس رائٹ. سو I would not say that it's a side effect of AI or AI based models. It's a side effect of machines. It's side effect of the machines like human contact, وہ جپھی ڈالنا, وہ ہاتھ ملانا, وہ vibes کا لینا, we are going away from that. So I think it is side effect of that. I think so. Humans need to be trained for that to avoid that contact. It's not that I would still say کہ نہیں AI machines کو ان کا کوئی قصور نہیں. آپ جتنا چاہیں ان کو یوز کریں اور جتنا چاہیں نہ یوز کریں. تو ہیومنس کو ہیومن سے کانٹیکٹ کرنے کے اس میں ٹریننگ ہونی چاہیے. That I would not blame AI for this. بہت شکریہ. لاسٹ کوشچن. ہر چیز کے پازیٹیو افیکٹس بھی ہوتے ہیں, نیگیٹیوز بھی ہوتے ہیں. نورین آپ سے اور ڈاکٹر خٹک جو بھی پہلے آنسر دینا چاہے. ڈیپ فیک ویڈیوز, یعنی آپ کمپیوٹر کو ایک مشین کو ایک شخص کی آواز سنا دیتے ہیں, وہ جنریٹ کرتی ہے اسی شخص کی آواز کو. دین ڈیپ فیک ٹیکنالوجی, آرٹیفیشیل انٹیلیجنس بیس. There are people, those who cannot get proper jobs or proper places, so intelligence become evil intelligence. So they started using it towards the deep fake videos, جس نے سوسائٹی کو بہت ڈیمیج کرنا ہے. اینڈ دس از ناٹ اونلی دا تھرڈ ورلڈ, ان دا فرسٹ ورلڈ اٹ از ہیپننگ ایز ویل. اینی کامنٹس آن دیٹ؟ I would add that one, there's actually a couple of organizations that are starting to work against that, in the sense that you can go to these websites and say, hey, can I give you a URL, yeah, this content, to verify that ye deep fake hai ki nahi. Just like, kisi ka fake Twitter account, X account ho sakta hai, ya Instagram account, ya jo bhi. So there are organizations and ways, but I agree with you. There's again, just as Dr. Khattak mentioned, there is danger. For instance, at some point in time, we go watch a movie, usme creativity hoti hai, hame pata hai, lekin if there's a lot of this content, and especially young generation baithe hue wo hours reels dekhte rehte hain, and if they're constantly seeing things that are fake, that don't really exist in reality, I do believe there will be long-term effects on human thinking, human approaches. So again, these are all things that need to be governed, and at the very basic level for parents, it's how much screen time, right? And what type of screen time, quality versus learning versus just random scrolling. And organizations such as academia, public, private, are all then working together, to form alliances to really kind of combat these things. And wo do taraf baithegi. Ek taraf ye hoga ke verify the content that you're watching is accurate. If you suspect it's not accurate, please go verify. Just like aapko cell phone pe koi text message aa jata hai ki aapka bank account block ho gaya hai, click this link, ya email aisi aati hai. Those, there was a time log wo believe karte the. Ab I think awareness itni ho gayi hai ki people understand that that's fraudulent, but still they get impacted by that. The same is true for any deepfake content, but it gets harder to identify. I would agree with you. بہت شکریہ. ڈاکٹر خٹک آپ کیا کہیں گی؟ دس از بہت بڑی پرابلم ہے مجھے آتے دنوں کی جو نظر آ رہی ہے کہ کسی کی بھی کریکٹر اسیسینیشن ہو سکتی ہے وایا دس ٹول. جی ڈیفینیٹلی یہ بہت بڑا رسک ہے, اس پہ تو کوئی شک نہیں ہے. اصل میں ہوا یہ کہ ایک دم اے آئی میں اتنا زیادہ ترقی ہو گئی کہ وہ چیزیں آؤٹ آف کنٹرول ہو گئی. ہر ایک کے ہاتھ میں وہ ساری نالج آ گئی, سارے ایزی ٹو کمپیوٹر سورسز آ گئے, کوڈنگ کے بہترین پلیٹ فارمز آ گئے, اینڈ پیپل آر لائک ہیونگ ایکسیس ٹو ڈیٹا ایز ویل. تو وہ ہر کسی نے اپنی سمجھ کے وسعت کے مطابق مختلف چیزیں بنائی, اور ان میں سے کچھ چیزیں آؤٹ آف کنٹرول ہوتی جا رہی ہیں یا ہو گئی ہیں. تو دیر از ڈیفینیٹلی danger. لیکن اس کے ساتھ ساتھ جتنے بھی ہے کمیونٹی that has started to realize کہ یہ جو چیزیں ہیں یہ they cannot go on forever. جیسے آج سے ابھی نوری نے مثال دی اسپیم فلٹرز ہیں, یا آج سے 20-25 سال پہلے اکثر ڈراموں فلموں میں ہوتا تھا کہ وہ جی کسی کی فیک تصویریں بنا کے وہ کسی نے باپ کو بھائی کو بھیج دی and that's a disaster, right? So اب اس کے بعد لوگوں کو پتا چلا کہ اس پہ بلیو نہیں کرنا. تو اسی طرح سے یہ چیزیں ابھی آئی ہیں, اینڈ پیپل کو اویئرنیس اتنی ہو گئی ہے کہ اس پہ بلیو نہیں
करना. ऑफ कोर्स इसका तोड़ ऑपोजिट, जैसे अब हैकिंग टेक्निक्स आती हैं तो उसके लिए ज्यादा बेहतर क्रिप्टोग्राफी के मेथड्स यूज होते हैं. तो हर चीज को उसका क्या कहते हैं हल निकालना साथ साथ चलता रहेगा, लेकिन एट द सेम टाइम जो ज्यादा इंपॉर्टेंट बात है वो पॉलिसीज डेवलप की जाए और ज्यादा रिफॉर्म्स बनाए जाए ताकि इन चीजों का इस तरह से मिस यूज ना हो सके. तो बहुत शुक्रिया. मैं आप दोनों अजीम मेहमानों से, बल्कि तीनों से, राफेल तो इस वक्त हमें फैसिलिटेट किया आप दोनों तक पहुंचने में, और मैं फास्ट को आज तक कभी कवर नहीं किया था, बट आई हैव बीन कवरिंग इट फॉर लास्ट 10 days and I'll keep on covering it as much as I can. This is all what I can do for the Pakistan and for the young generation of Pakistan, and I thank both of you young women being with us. And मेरी request है कि please make yourself available to these shows, this kind of shows, because community look forward. मैं हमेशा कहती होती हूँ कि अगर हम आसमान की तरफ देखते हैं, जब हम सूरज की तरफ देखते हैं, चढ़ते सूरज की तरफ, तो we look forward for the brightness. You are a role model and you can guide people under your experiences and help our youth to grow faster and prove themselves. बहुत शुक्रिया. अच्छा, नौरीन को मैं देख रही हूँ ना, तो मैं अब गूगल कर रही थी, मुझे वो नज़र नहीं आ रहा. वो बड़ी प्यारी साउथ इंडियन बच्ची है जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस में शी इज़ बीन डूइंग ग्रेट, एंड आई थिंक कौन सी ऑर्गेनाइजेशन थी, आमिर, आई थिंक आई कवर्ड दैट एज वेल. शी इज़ लीडिंग फिगर इन दैट. सो नौरीन को देखती हूँ तो मुझे वो याद आती है. जब मैं डॉक्टर खटक को देखती हूँ तो मुझे परवीन शाकिर याद आ रही हैं. शी लुक्स लाइक एग्जैक्टली लाइक परवीन शाकिर. How she was my favorite, so I'm so happy to hear that. Thank you. Anyways, आप दोनों का बहुत, राफेल बेटा, I thank you very much. मैंने आपको बहुत तंग किया था परसों चौथ. I kept on calling because I wanted to take you on the air. I wanted to talk about fast. और मुझे प्लीज़ अपने 24th के प्रोग्राम के बारे में बताइएगा. और मेरी आप लोगों से रिक्वेस्ट है, आप लोग सारे वेल सेटल्ड लोग हैं, यू आर वेल प्लेस्ड लोग. मैं रिप्रेजेंट करती हूँ अपनी कम्युनिटी को. हमारी कम्युनिटी के उन लोगों को ज़रूर पार्टिसिपेट करवाइए, हमारी यूथ को ज़रूर पार्टिसिपेट कराएं. आप लोग हमारी यूथ को ऑन बोर्ड लेके अपने साथ चलें. बहुत इंटेलिजेंट बच्चे हैं, दे जस्ट लुक फॉरवर्ड फॉर समटाइम्स हमारी डायरेक्शन की हमें ज़रूरत होती है, मेंटरशिप की ज़रूरत होती है, हमें बिग ब्रदर्स की ज़रूरत होती है. तो प्लीज़ आप लोग सेटल्ड हो, लुक आफ्टर दोज जो ग्रोइंग जनरेशन है यहाँ पे, हेल्प देम to make a path, to make a map कि which direction they have to go, how can they be successful. बहुत बहुत शुक्रिया इस मौके का. थैंक यू सो मच. सदके जो मैंने राफेल आपने जवाब ही नहीं दिया. इंशाल्लाह आपको और भी प्रोग्राम मिलेंगे. इस जो इवेंट को रखने का मकसद यही था कि इसमें भी पहले हमारा एक बड़ा क्लोज्ड फास्ट अलुमनाई इवेंट करते थे. इस साल हमने, अगर आप देखेंगे, इसमें सिवाय अली नवाब के कोई भी जो पैनलिस्ट है उसमें कोई भी फास्टियन नहीं है. हालांकि हमारे पास गूगल में लोग AI में काम कर रहे हैं और वो GTA में ही हैं, लेकिन हमने कोशिश की है कि हम हर तरह के जो पाकिस्तानी डिफरेंट फील्ड्स में हैं और सबको इकट्ठा लेके आएँ. और इस इवेंट में कोई भी आ सकता है. ऑनलाइन आप जाएंगे, आप नॉन अलुमनाई पास हमारा है, यू कैन परचेज इट, यू कैन कम टू द इवेंट. उसके बाद यहाँ पे लाइक ऑब्वियसली देयर इज अ डिनर, देयर इज अ स्टैंड अप कॉमेडी शो आफ्टर दैट एज वेल. सो वी वुड हैव अ ग्रेट टाइम. बट apart from that, last year we did a lot of events. हम webinars भी अपने करते रहते हैं which are open to everyone. But I think आपके program के reference से हमें थोड़ी सी mileage भी मिलेगी, लोगों को पता भी चलेगा, because बहुत सारी चीज़ें हैं जो इन्हीं प्लेटफॉर्म्स के लोगों को पहुंचती हैं. और आप लिंक्डइन की बात करी थी, मैंने भी नौरीन और फायजा को लिंक्डइन के थ्रू ही रीच आउट किया था. एंड दैट्स हाउ वी मेट फॉर द वेरी फर्स्ट टाइम. सो इफ आई कैन डू इट, अदर्स कैन डू इट एज वेल. और हम इस तरह डिफरेंट मेंटरशिप प्रोग्राम अपने करते रहते हैं. हमारे डिफरेंट मेंटर मेंटी प्रोग्राम है, और डिपेंडिंग ऑन हमारी वॉलंटियर जितनी कैपेसिटी है, हम चाहते हैं कि उसमें वॉलंटियर कैपेसिटी ज़्यादा हो, बट we would love to do more of those sessions. इंशाल्लाह. राफेल का बहुत शुक्रिया, नौरीन सैयद का बहुत शुक्रिया, डॉक्टर खटक का बहुत शुक्रिया कि आपने मुझे ज्वाइन किया. इन द लॉन्ग रन
میری تو زندگی گزر گئی ہے. میں صرف چاہتی ہوں کہ میرے نوجوان بچیوں اور بچوں کو اچھی مینٹرشپ ملے تاکہ دے کین پروو دیم سیلف. اور نورین اور ڈاکٹر خٹک, میں صرف آپ سے اتنا کہنا چاہتی ہوں کہ جب آپ اپنے پیچھے اچھے لوگوں کو چھوڑیں تو دیٹ از دا بگیسٹ پرائڈ کہ یو نو وٹ ہی از آلسو آئی مینٹرڈ ہم. سو دیٹ will give you a different kind of pride. I love you all and thank you for being with us. Look forward کہ مجھے دوبارہ بھی آپ ٹائم ضرور دیں گے میرے بچوں کے لیے. انشاءاللہ. God bless all of you. بہت بہت شکریہ. God bless all of you. Thank you very much.